ते संत सेवालालजी महाराज, ब्रह्मणाजी महाराज, सती अन्नपूर्णा सामकी याडी। अन आजेरो काम, आजेरो भजन के म्हणजे भाग्यवानाच्या घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। आज दत्तात्रय भगवानेरो आजेरो चिंतन चालू छ। म काई गायवाळ छू, संत महात्मा केमेले, हात साठी केला तो अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। अतरा केताणी आचे आचे वक्ता खूप शानदार विषय लिदे। संत कच, ज्याने गुरुमात्रा घ्यावी त्याने पत्त सांभाळावी। शाबास। दी दनेरो जीवन छ। वा भाई वा। घडीरो भरोसो छेनी। हा, हा। जाते घडी आपली साधा, काय करा ते आता करा, जे काही करेल जको मन किया। वा। अब कोण लागेच? शाबास। आज, आज रे भाया बोलाती, आज भाया ओ ब्रह्मचारी, आतेरो हमारो हरिभक्त पारायण कुंडलिक जी महाराज, कनेती प्रेम देव हमारो प्रकाश जी महाराज। वाह। संत कच। शाबास। जन्मातेचे मूळ पहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा लागे। वा, वा, वा। पाप पुण्य करुनी जन्म घेतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली। हा। साधू। वा। मनक्यान भगवान उभो घडो। शाबास। केरे सारू? केरे सारू? मारो नामस्मरण करीच्या, मारो चिंतन करीच्या। वा, वा, वा। एर सारू मनक्यान भगवान उभो घडो। शाबास। पशु पक्षीन आडो घडो। हा। काई केन सिंग फोडन, काई केन पुचडी दिनो। वा, वा। नटकरतानी सुरेश को जीवन मळो। वा। येन जरा कामी लगावा, कामी। लगा। हमारे चालू विषय पो न भजन बोलता, कनेती प्रेम देवाळो महाराज, ओरो नामच प्रेम। वा। आदरणीय हरिभक्त पारायण प्रेमजी महाराज, रेवाळो पोराबंदी, हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो बापू। हा, हमारो आदरणीय हरिभक्त पारायण मुरलीजी महाराज, रेवाळो भिवापूर, ए भिया सामुती 21 रुपया देणगी, धन्यवाद। अमरसिंगजी राठोड, रेवाळो भिवापूर, ए भिया सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। भजन कच। वा। करो साधना जीवेरो जतन, तोन जलम मळो रतन रे। हे करो साधना जीवेरो जतन, तोन जलम मळो रतन। साधू, हा। तार मत चला। कोनी? करो साधना जीवेरो जतन, तोन जीवा मळो अनमोल रे। जमगो? वा, वा। हेगो भजन? हा। चाल खरं। वा भाई वा। विजय भाऊ राठोड, रेवाळ भिवापूर, भिया सामुती 10 रुपया। वसंता भाऊ राठोड, रेवाळो चिरोडी, ए बापू सामुती 10 रुपया। साहेबराव भाऊ राठोड, ए भिया सामुती चिरोडी, 10 रुपया। रामू महाराज मारडी, कणेती प्रेम देवाळो हमारो महाराज सामुती 21 रुपया देणगी, धन्यवाद। हमारो, हा, दत्त मंडळ, ए भियार वडीती, दत्त मंडळ, ए संस्थाने सामुती। हा, हमारो खेमाजी महाराज, रेवाळो भिवापूर, एने वडीती 51 रुपया देणगी, धन्यवाद। भजन काई क? करो साधना जीवेरो जतन। तोन जलम मळोच रतन रे। रतन मळोच जलम। वा। खतम मत कर साधू। कोनी? पच? वा। करो साधना जीवेरो जतन। तोन जलम मळोच रतन रे। साधना जीवेरो जतन। मळोच रतन रे। तेरे बाजू आयो भिया करो ठिकाई। आहा। वा भाई वा। सारी रे माया लोभ माई। ओ भाई वो। हा, ए तेरे सारू आयो भिया करो ठिकाई। भूल गो सारी रे माया लोभ माई। वा, वा। करी सकत ना जीवेरो जतन। तोन जलम मळोच रतन। करो साधना जीवेरो जतन। तोन जीवडा मळोच रतन। ठणक विचूर तार दचीच। शाबास। उ चालरी कोनी चाल। तरी 10 मणा केतनो नी। हा। अनिल महाराज येन आंगे फामेम लायवाळो महाराज छ। हमारो साधू। उ चाल चाली आंग। पण आव चाले नी। वा। सरदार भ्या चालरोच काई उ? कोनी? उ चाले नी। संताचे बुडाले नाव, हिजड्यांनी भरले गाव. एका पोळा भरारो छी तू। वा। पोळा भरा मग। कोनी? भजन काई केरो? शाबास। नाका बिना मोती। अर्था बिना पोती। बळे बिना शक्ती। शाबास। बोलू नये। वा। जत्रा कळत वत्राच बोल। वा, वा। मग बोलेवाळो कोण? शाबास। बोलेवाळो कोण? हा, तू। खाळिया। वा। तम छो रुंगळी। हाव। जिलकरी। डुंगळी। रुंगळी। बेटे जको समुंदर। निरीक्षण करेवाळ चालूच, पेपर भरणो। वा, वा, वा। तपासेवाळ होच। हा, हा। अनमोल जीवडाना। ए भिया। हा। वा भाई वा। ए अनमोल जीवडाना लगाल कामी, आंग कुण लेवाळ तारवाळ मी। बोल, बोल। हा, ए अनमोल जीवडाना लगाल कामी, आंग कुण लेवाळ तारवाळ मी। वा, वा। छोड दिनो वतन जीवेरो जतन। तोन जलम मळोच रतन रे। करो साधना जीवेरो जतन। तोन जीवडा मळोच रतन। साधल रे घडी साधल। हा। हरी नामेर घडी साधल। साधल कच बापू। हमारो दशरथजी महाराज के दिनो। वा। आरंभी वाळो। शाबास। ए मणक्या। हा। भक्ती करेरो तो अब कोण लागत। वा, वा। पच साधे नी। साधे नी। आपण कना करेरे छा भक्ती? वा, वा। 60 वेगी, 70 वेगी जना भक्ती करेरे छा। हा। भक्ती साधे नी। साधे नी। पच ये जीवेन तरायवाळो कोई ना कोई छ बा। वा भाई वा। येन तरायवाळो कोईतरी छ। ए मणक्या। हा। आपणेन जर एक प्रकारे पोलीस स्टेशन कोई ना कोई पकड लिदे। तो? ओरो जमानत लेवाळो कोई ना कोई चावो। वही सातबारा लेताणी। वो तो हजर रेणू लागियो। घर टॅक्स पावती तरी चाय। चाय। वा। पण आते जे मंडपेम बेटे, वा। हेनेर सातबारा नील छ। हा। आपणो गज बरोबर आय छ। छ। पछ? वा। अवघेरे माई घोडा दिदो खोली नाम। वा भाई। आहा। अवघेरे माई भिया लिदो खोली नाम, माता भेदार हाकेती बदनाम। वा भाई वा। देता तन मन धन जीवेरो जतन। तोन जीवडा मळोच रतन। करो साधना जीवेरो जतन। तोन जीवडा मळोच रतन। हाव नी। जना जेमच। वा, वा। पच, हा। औक्षेर माई घोडा लिदो कोनी नाम, मत व्हेजर हातेती बदनाम। शाबास। वाजला रे डंका। घेऊ नको शंका। तरी सुधर्या गाव सारे लोक लागले। लोक लागले। हा। काही ना काही गाम सुधरी छे रे। शाबास। जे आपण छे बिल्ला लागी छाणो। वा, वा, वा। पच, हा। संत केमेले अनमोल काया जाईल म्हणे वाया, उसनी आणली काचाची। पाचाची। बरणी फुटल म्हणे काचाची। कनाय खोका मैर बोका चाट दे दिए। काय पतो लागेनी। लागच काही मोदी भिया? लागेनी। घडीरो भरोसो छेनी। हा। क्या भरोसा इस जिंदगानी का, आदमी बुलबुला है पानी का। अगर आपने मौत से कोई बसर नहीं, सामान 100 बरस का लेकिन पल की खबर नहीं। छ काही भरोसो? छेच। म वदाड कारण शेला मोलायो। हा। साधू। शेला। ये शेलार किंमत केला गो कोर 125 रुपया। 125। बापू, मग 125 कुठून तू 125 बोल? 125। वात खरंच, दोई वात एकच। वा। 125 रुपया केला गो, कोर काय केला गो? दादा म्हणे 2 वर्षाची गॅरंटी आहे। पण रुमाल घेऊन जा म्हणे 125 रुपया। याला धुतलंही नाही तरी फाटणार नाही। वा। मको ये शेलार 125 रुपया किंमत देरोच। हा। ई फाटेवाळ छेनी करन केरोच। वा भाई वा। मको आवडा 3.5 हातेरो नरदेच मको येरवा। हा। येर कलागो नो गॅरंटीच। शाबास। आता भजन बोल रे चा, घर जाणो होत न होत। वर गॅरंटी छेनी। वर गॅरंटी छेनी भिया। वा। साधू संतेरो भिया अनुभव लेला। आहा। साधू संतेरो अनुभव तू लेला, ओर गणेती काई शिकाला। बोल, बोल। मंथन जीवेरो जता। कोणा जलम करो साधन जीवेरो जतन। भजन काही केरो? वा। संत संग धरा हरी भजन करा, पाठी लागला काळ रे। हा। दात खातो करकरा। वा, वा, वा। एक दन काळ खायवाळच। शाबास। बरका बरका ताणी चलेगे महाराज लोक। हा। काळाची उडी पडल बा तेव्हा सोडविना कोणी। माय बाप। लक्कन महाराज, रेवाळो खापरी, ये हमारे महाराजेर वडीती 51 रुपया दिनो तो धन्यवाद। साधू संतेरो भिया। आहा, आहा। ए, ए, आहा। साधू संतेरो अनुभव तू लेला, ओरे गणेती काई शिकाला। मंथन जीवेरो जतन, कोणा जलम मळो जलतन। ओ साधन जीवेरो जतन, कोणा जलम मळो जलतन। संतेर एक प्रकारे चरणेम जाणू लागच, संतेर एक प्रकारे संगतेम रेणू लागच। वा। जना एक प्रकारे वा भाई। 3.5 हातेर गाडी सफल होच। हा। तो मनक्या, आय जलमेर माई करल कमाई भजल सियाराम तरताणी जोनी, नामे बिगर काही उपाय छेनी, उपाय छेनी। गिरधारी भजनेम केरो सामानेला। आहा। ओर वाते पर दिजो ध्यान। वा भाई वा। ओर सगुतान जीवेरो जतन। कोणा जलम मळो जलतन रे। करो साधन जीवेरो जतन। कोणा जलम मळो जलतन रे। करताणी। हा। आय जलमेरे माई करल कमाई भजल सियाराम तरताणी जोनी, नामे बिगर उपाय छेनी। छेनी। पण हा। ए जीवनेमा पछ सेवा जर करे हे तो अब करणू लागच। जवाने माई। खरार हे तो अब खराणू लागच। शाबास। आपण खरारे कना? हा। खरावचा कना? कना। डोकरा हेट सोजावच जन्ना। जन्ना। वा। जना जमेनी। जमेनी। खरार हे तो पहिले खराणू लागच। हा। तो एक प्रकारे 3.5 हातेर गाडी नौका धाकेवाच। वा, वा। पछ? हा। काही गामेरा बंगला, भाडी रे दिवोना, मळा गोली बापन याडीरा। गामेरा बंगला, भाडी रे दिवोना, मळा गोली बापन याडीरा। जाई छेन प्रेमात प्रेम आई छे। भजन काई केरो? काई कामेर बंगला माडी रे दिवाना, तोन मळ कोनी बापनी याडी। याडी रे। याडी म्हणजे याडीच रच, बाप म्हणजे बापच रच। पछ, हा, आपण एवढी एक प्रकारे चंद्रपूर जावचा, गडचिरोली जावचा, नागपुरेन जावचा, चंदा चंदा करत आणि घर पिसा कमान लावचा। शाबास। नानक्याचो घर बांध नाकाचा। हा। पण घरे पर मॅटर लक नाकाचा, मातृ पितृ छाया। हा। छोरार करना के उंदाळेम वाया। वा। हम दोई जणा मकानेम खाया। आणि याडी बापेन देरे कच कोटाम चाया। चलते देव पूजो यारो, पत्थर से क्या काम? वा, वा। जितने पूजे आत्मा। हाँ, उसका शालिग्राम। उसका? शालिग्राम। वही शालिग्राम। हाँ, वही शालिग्राम। खरा है तो अब खरा। शाबास। हमारे खेमा महाराजेन एक डझन केळा लादे ना। या केळा रकाडे ना। वा। पण 15 वर्ष कधी देवरो उच्च। जसेर वसो। कुणसो खाणो खारो जण कुणसो ना। गाडीच वस्तू बुलेट। बुलेटच जून बुलेट। वो राहिली कमी हे नाही वाटत। हे नाही। वन जंगलेमी दबा तरी झासच ऊ। ऊ गाडीच बुलेटच बुलेट। ऊ बुलेटच। बुलेटच। आबच हम MAT। तम काई छो? MAT। तम हे काय MAT? MAT। ऊ छ बुलेट। बुलेट। पण पहिलो खाणो। वा। आणि आबेरो खाणो फरक छ। फरक छ। वा। 15 वर्षे कंदी देखरो तो पण ताकद ऊच छ। वा भाई वा। ऊच वय छ। हा। आणि ओतरी एक प्रकारे हिम्मत आज बी छ। वा वा। काई कामेर बंगला माडी रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। बंगला माडी रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। रात दन याडी तार किदी रखवाळी रे, किदी रखवाळी। अरे सारू बेटा मा पत पाणी पाळी रे, पत पाणी पाळी। बोल भाई बोल। सारू मुंडो कोनी भई रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। बंगला माडी रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। रात दन याडी तार किदी रखवाळी, किदी रखवाळी। वा वा। तारे सारू बेटा मा पत पाणी पाळी रा, पत पाणी पाळी। हा, हा। ओ याडीन पेट पुत्र संतान न रचना। शाबास। याडी। हा। साधू संतेकन जाताणी। वा भाई। बाधा बंधन करताणी आवच रे। वा। संतेकन जाताणी। हा। बाधा बंधन किदी। वा भाई वा। सात भाटा मांडताणी। हा। हळद कुंकू लगाताणी। वा रे। आडो छेडो करताणी। हा। याडी नवस कबुले रे। शाबास। केरे सारू? बाळा सारू। ए बाळा सारू। वा भाई वा। पण ई बाळा। हा। जो मत काशी, जो मत धामा, जो मत धामा। काई फायदो छेनी भला पिसा कमाना, पिसा कमाना। अरे सारी कमाई खोई बोले रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। माडी रे दिवाना, मळ कोनी बापन याडी रे। याडी बापेन बाटी खरा कोनी, खरा कोनी, पण येल पाडताणी तार काई फायदो? वा। तरसेन पाणी पराय कोनी, पराय कोनी। बाद अमृत पिलाने से क्या फायदा? म गोरमाटी में बोल रो, तू हिंदी में खपकारो जी। शाबाश। तो हिंदी मत बोलू करो। हा। खरार वेतो अब खरा। हा, हा। जो मत काशी, जो मत धाम, काई फायदो छेनी भला पिसा कमानो। शाबाश। हमारा तेर चारी धाम करेन गेलो। हा। 20-20 हजार, 30-30 हजार रुपये प्रकाश भ्या। शाबाश। चले गए। हा, हा। मको महाराज, गोकुळ महाराज गे। वा, वा। मको महाराज, हा। 20-30 हजार रुपया लेगो। शाबाश। कतीन कती काही देव, काही देव दिखाय काय मको बा? कोनी? अरे बापू कला कती देव छेनी। हा। खरे देव कला घरच। वा, वा। तू जाय तिथ पासी। परी तू जागा चुकलासी। याडी याडी कोतो याडी केन मळच, जेन याडी छेनी। वन कळच। बाप बाप कोतो बाप केन मळच। जेन छेनी वन कळच। आज मन मार याडी छेनी, मार बाप बी छेनी। हा। हमारो प्रेम महाराज मुरली आणि रामू महाराज मार डोकरार तेरी पायते। शाबाश। आणि सेवार बारे म मग काई असो काई रुईदासेन वतातो कोनी, पुंडलिकेन वतातो कोनी। ये जीवने माय तो स्टेजे पर तम भजन बोल रे तो, जसे बोलावे तसे चालावे, त्याचे वंदावे पाऊले। अरे एक प्रकारे रपियाम तम 4 आणा तरी आचरणे उतरो रे। वा वा। जना तमेन किंमत लागच, जना बिल्ला लागच। वा वा वा। नी तो तम दुसरे सातबारा मांग रे तो आपणो गत भरो भराय छ, केन के रे तो तम। हा। मार तो खुल्लो खुल्लो बोल। वा वा। आपणो अब तू आमेलो जी आपणे घर। कुठली की आमेलो? काई कामेर बंगला। बंगला। याडी रे छायामा, याडी रे गोदेमा, सुरताणी गोळा घराई मुंडेमा। बोल भाई बोल। माई गोरी गोरी रे दियो राम, गोरी बाबा रे। कामेर बंगला, माई रे दियो राम, गोरी बाबा रे। भजन काई केरो? हा। ए मनक्या, हा। अब खराव लाग धाव मत देखले तो ढेर जना। शाबास। एक भजन बोलू तू, वरती टूक बोलू तू, आराम कर दू। डोंगरावर सारी जग देखता। डोंगर बळ सारी जग देखता। बळो आत्मा कुण देखछ रे रा। निकळो धन रोज ढळछ। आखी आसुर कन टळछ रे रा। सोना भेनेरो जीवा कदम। चालू विषय पो। आशाबाई जाधव 10 रुपया, सुमित्राबाई जाधव 10 रुपया, मैनाबाई राठोड 10 रुपया आणि निर्मलाबाई राठोड 10 रुपया। पचा? हा। मांगी कोनी बंगला, मांगी कोनी गाडी। मांगी कोनी बंगला, मांगी कोनी गाडी। बोल, बोल, बोल। काय रे वीरा मना बळदेरी जोडी। अरे भाई बाबा। अनु मने मने वा झोरी झोरी रे बा। डोंगर बळ सारी जग देखता। बळ आत्मा कुण देखछ रे रा। सुमित्राबाई रेवाळ पोराबंदी, ये हमारे भेनेर वडीती 21 रुपया देणगी, धन्यवाद। मांगी कोनी बंगला, मांगी कोनी गाडी। वा, वा। चायनी रे वीरा मन बळदेरी जोडी। जोडी। नातो देख कसो छ। शाबास। गोपीचंद राजा आणि चंपावतीरो नातो। वा, वा। द्रौपदा, हा, आणि कृष्ण भगवानेरो नातो। शाबास। अबेर नातो आणि ओ नातेम फरक छ। फरक छ। पच? हा। चोरी मनाव फेरी मारे दुगा। ए भिया। चोरी मनाव फेरी मारे दुगा। तारे कारण यारी रे भीमा दुगा। कनाई दिनी कोनी दुख रे राम। डोंगर बळ सारी जग देखता। हा। आत्मा कुण देखछ रे राम। छोरी मनाव घेरी मानेरो दुगा। ए भिया। तारे कारण याडी रे गिमा मुगा। ए प्रभु। वा। छोरीन मालम हे। शाबाश। बाप बीमार पडोच, याडी बीमार पडोच। हा। न पिसा हे। तो? दुसरे कंती 5-50 रुपया लिये, दी तीन छिच्या भरले ताणी, फाटको तो धोरा ले ताणी। हा, खबरेन तरी आवर। हमार भेन एक प्रकारे दरवाजेमा जाय। शाबाश। जते लग याडी बापूर मूर्ती दिसायली। वा। वते लग वो हमारी याडीर। वा। पेट धापेवा छेनी, पेट धापेवा। छेनी। आंग आयो बापू देवारी रोजना। आहा। रापटाना गुरु वीरा तारे घराणा। बोल, बोल। मने, मने मथोरी। अतरा केतानी आता थांबूचू। आजो, आजो रे भाया, आजो राती, आजो सेवा भाया, आयो ब्रह्मचारी, बजायो रे गातारे, आयो।